जय जोहार संगवारी हो, काली जुवार हे राखी, अउ मैं बनात हूँ मोर भाई मन बर मलाई नारियल बर्फी, काबर कि मोला अपन हाथ से बना के खिलाना बहुत अच्छा लगथे, अउ घर के बने सामान ह ज्यादा शुद्ध होथे। अउ एला बनाए बर मैं आधा किलो दूध ला गरम करे हूँ, फिर आधा कप से थोड़ा कम दूध के पाउडर डाल के अच्छा से मिलाए हूँ। दूध ला फाड़े बर आधा नींबू के रस में पानी डाल के पतला करे हूँ। एक एक दो दो बूंद करके डालत जाना है, ज्यादा नहीं डालना है, नहीं तो ज्यादा फट जाही। अउ बिल्कुल ये मलाई की तरह दिखे, अतना पानी फाड़ना है। फिर मैं ह एमे 100 ग्राम के जतना नारियल के चूरा डाले हूँ, आधा कप से कम शक्कर डाले हूँ, 1 चम्मच घी डाल के अच्छा से मिलाए हूँ। अउ जो हमार बर्फी के मिश्रण है, बहुत अच्छा से बन के तैयार हो गए। त फिर मैं ह एक प्लेट में घी लगा के सबो मिश्रण ला डाल दे हूँ अउ फिर चम्मच से दबात हुए सबो ला जमाए हूँ। कम से कम 1.5 घंटा बर एला ठंडा होए बर रख दे हूँ, ताकि अच्छा से जम सके। 1.5 घंटा के बाद चाकू से एला काट ले हूँ बर्फी के आकार में। केसर ला मैं ह दूध में भिंगो ले रहे हूँ, ओला भी लगाए हूँ। ऊपर से काजू बादाम डाल दे हूँ अउ हमार राखी स्पेशल मलाई बर्फी घरे में बन के तैयार हो गए।